जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में है सोनिया यादव जी। आप मन पिछले दिनों देखे थे, एक वीडियो बड़ा वायरल होए रहिस हे कांग्रेस भवन में कि एक महिला हा टिकट नहीं दिही तो जान दे दूं करके बड़ा वायरल वीडियो होए रहिस हे। उत्तरा सोनकर जी भी है, रामबाई सोनकर जी हमारे साथ में महामाया वार्ड से। अभी फैसला करिस हे सोनिया यादव जी कि अब कांग्रेस पार्टी ला छोड़कर निर्दलीय, उगता सूरज ला चुनाव चिन्ह मिलिस हे, निर्दलीय डट के मुकाबला करबे। का कहिबे सोनिया जी आप मन? बड़े इमोशनल हो गए रहे हो वीडियो में, आप स्ट्रांग बन के लड़ना है। बिल्कुल, और तकलीफ एकर सेती होइस हे मोला, काबर शुरू से जो हमर शीर्ष नेतृत्व रहिस हे, ओमन सब बोले रहिस हे कि कार्यकर्ता ला मौका देबो और जीतने वाला प्रत्याशी ला मौका देबो करके। तो मोला तकलीफ एकर सेती होइस हे कि सर्वे में नाम गिस हे, जीतने वाला सिर्फ मैं रहे वहाँ पे, जीत सकत रहे हूँ। मैं 3 महीना पहले से अपन तैयारी कर चुके रहे हूँ। ओकर बाद नहीं मिलिस, त तकलीफ होइस हे कि सब चीज नाम चले के बावजूद लास्ट में नहीं होइस हे। और अभी सब जनता से मैं राय ले हूँ कि मैं हा कांग्रेस से मोला नहीं मिलिस हे, त मैं कैसे कराऊँ? सब बोलिस हे, हमन पार्टी ला नहीं देखन, हमन जो हमर वार्ड में जो काम कराही, हमर बीच में जो रही और हमर समस्या ला जे सुनही, तेकर ला हम हा जिताबो। तेकर वजह से आज मोला मोर जनता और मोर वार्ड वासी के वजह से मोला निर्दलीय चुनाव लड़े ला पड़त हेवय और उगता सूरज मोला छाप मिले हेवय। कतेक नंबर में मिलिस हे अभी? नंबर भी मिल गिस का बैलेट पेपर के, नहीं मिले अभी? नहीं, नहीं। तो आप मन सब मजबूती के साथ में खड़े रहबो कि नहीं रहबो? बिल्कुल, अभी जितना मेहनत करे हूँ ओकर से ज्यादा मैं हा जी जान लगा दूँ और जीत के ही आहूँ मैं हा 65 से। बहुत अच्छा बात है, आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद। मोर साथ में दिनेश साहू जी भी है, ओला भी जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।